राजा रामचंद्र की जय। प्रथम सुमर गुरु मात पिता को, सुफल हो सब काज। दूजे सुमर रिद्धि सिद्धि को, गौरी शिवा गणराज। तीजे सुमर माँ सरस्वती को, सुर गल कंठ विराज। चौथ सुमर बजरंग बली को, तरियो संत समाज। जय मात सरस्वती जी मैया, कंठ में विराजमान, दीजिए वरदान मात सारी रात गाऊं मैं। बालक हूँ बुद्धिहीन हूँ, मुझ में न ज्ञान माँ, छोड़ तेरी शरण मात ज्ञान कहाँ पाऊँ मैं। मन हो मंदिर में ओ मोरी माता, नित पूजन कर पाऊँ, नैन मूंद मन ध्यान लगाऊँ, आसन रतन बिछाऊँ। सुरहीन धेनु के क्षीर दधि लेके, यहो नीर सहित नहलाऊँ, मधु मेवा पकवान थाल धर, मैया मन से भोग लगाऊँ। और एक छोटे से माँ सरस्वती की वंदना प्रस्तुत है। माता वो हंस वाहिनी, बीना बजा रही है। ओ माता वो हंस वाहिनी, बीना बजा रही है। अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही। अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। वो माता वो हंस वाहिनी, बीना बजा रही है। माता वो हंस वाहिनी, बीना बजा रही है। माता वो हंस वाहिनी, बीना बजा रही है। अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। जब बीना बजाए, मन हंस झूम जाए। माँ जब बीना बजाए, मन हंस झूम जाए। यहू बादल करे हे गर्जना, देवन भी हरसाए। बादल करे है गर्जना, देवन भी हरसाए। पीहू पीहू पपीहा बोले, पीहू पीहू पपीहा बोले, पीहू पीहू पपीहा बोले, पीहू पीहू पपीहा बोले। पग पग नचा रही है अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। माता जी के चरण में जब आए लाला चंचल। माता जी के चरण में जब आए लाला चंचल। यह उनको भी ज्ञान देकर पिला दी माँ गंगा का जल। उनको भी ज्ञान देकर पिला दी माँ गंगा का जल। बेनाम के कंठन में, बेनाम के कंठन में, बेनाम के कंठन में, बेनाम के कंठन में माता जी गा रही है अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। अति विचित्र रघुपति चरित हो, राम हो सिया राम। यहु जानहि परम सुजान हो राम। राम हो सिया राम। यहु बेमति मंद जो राम तजी हो, राम हो सिया राम। आन हो रामा। राम हो सिया राम। ओ बेनाम के कंठन में, बेनाम के कंठन में, ओ बेनाम के कंठन में, बेनाम के कंठन में माता जी गा रही है अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। वो माता वो हंसवाहिनी वीणा बजा रही है। माता वो हंसवाहिनी वीणा बजा रही है। अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। यो अपनी मधुर संगीत से जग को लुभा रही है। तो अपने मधुर संगीत से जग को लुभा रही है। बोल। बोल रामचंद्र की जय। भवानी के स्वामी सभुवरगामी श्री जटा विराजे गंगा नयन शुभ भंगा मधु भरे गले माला धारी वृषद नृप पाली शशिकला कृपा कीजै दीजै तव चरणन की शरण हूँ। शशि राजे भाला बल बुद्धि विशाला यह सुखकरी नैनी की टीका नौ छवि विभूषा नौ रसा। करो ऐसी माया श्रवण सुखदाया यह भवे अतुलित बल धामम हेम शैला भजेहम धनुज वन ईशानम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। मन में बसि प्रभु चाह यही नित आरती दिव्य उतारा करूं। बिठला करके मन मंदिर में मन मोहन रूप निहारा करूं। क्षण भंगुर जीवन की कलियां फिर अंत समय में मिले न मिले। अरे मन रसिया तू राम भजन कर, फिर अंत समय में मिले न मिले। काबर कि भगवान के कथा आज आप मन के गांव में जैसे मान ले तीने दिन के रचे, बाकी हमर गोस्वामी तुलसीदास जी ला ये रामायण ला रच के पूरा एक कलयुग के प्राणी ला तारे बर 12 घंटा बा 24 घंटा के निर्माण करके रख दे हे। जेला जतका बेर भी समय मिल जाए ना, ओतका बेर भी ये भगवान के नाम ला ले सकथन, सुन सकथन, गुन सकथन। ये कथा ला जेला लिख करके भगवान भोलेनाथ पार्वती ला सुनाइस, काग भसुंडी नीलगिरी पर्वत में बैठ के पक्षी मन के बीच के बैठ के सुनाइस, याज्ञवल्क्य भरद्वाज के प्रति वर्णन करके सुनाइस, और गोस्वामी तुलसीदास तो हम कलयुग के प्राणी ला तारे खातिर सुंदर ये रामायण के रचना करे। कलयुग केवल नाम आधार, कलयुग में भगवान के नाम सार हे, ओकर नाम ला लेकर के ही हम ये भवसागर से तर सकथन। अन्यथा ये कलयुग में अउ कोई उपाय नहीं है कि हमला ये भवसागर से पार तरे के। सिर्फ एक उपाय हेवय तो भगवान के सुंदर रामायण के रचना करे, जेला सुन करके, पढ़ करके या सुना करके हम भवसागर से तर सकथन, है ना? तो बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास जी लिखे, अउ महूँ टूटी फूटी में भाषा म सुनाए बर जात हूँ। काबर ये रामायण ल त महूँ ल पढ़े नहीं आए, बाकी काय करबे, अब आप मन के बीच में बैठ गए तो अलवा जलवा सुनाऊँ, अच्छा से अच्छा नहीं सुनाए सकूँ, अलवा जलवा बिल्कुल सुनाए के प्रयास करूँ, जो लिखाय तिही ला, है ना? तो बड़ा सुंदर भगवान के कथा हेवय, जेला हम सुन करके भवसागर से तर सकथन। और आप सबला गोस्वामी तुलसीदास जी लिखे बड़ा सुंदर, जेमे सिया राम मैं सब जुग जानी, करऊं प्रणाम जुर जुग पानी। तो आप सबला ए मेर बैठे, सबला मैं सादर प्रणाम करत हूँ। जो राम बसे आप मन के हृदय में विराजमान हे। तो आवव कथा के ओर चलन। अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान, है ना? अब सोच लो कि कहाँ के सुंदर प्रसंग हेवय। अति चरित्र, एकर कथा के कोई पार नहीं पा सके, विचित्र है। अगर मान लो हमन ये समुद्र ला एक कागज बना लन, जतका पेड़ पौधा हे एक कलम बना लन, अउ समुद्र, नल, नदी, कुआं, जतका भी हे स्याही बना के अगर लिखबो ना, तब वो भगवान के कथा समाप्त नहीं होय। अति विचित्र रघुपति चरित। ती एक शब्द लिखबे ना, एक शब्द बोलबे, ओकर 100 शब्द मान, ओकर पर्यायवाची शब्द निकलही। एक शब्द के पर्यायवाची शब्द। अतेक हेवय भगवान के कथा के नाम ह, है ना? जैसे हम राम कहाथन ना, त ओकर अउ कई ठो निकल जाही राम के। रघुवर हे, है ना, रघुकुल रीति हे, ये सब ओकर अंदर में अति विचित्र रघुपति चरित। अउ जेकर चरित्र ला बड़े बड़े शेष, नारद, सारद, ऋषि मुनि, साधु संत गा गा के थक गे। ऐसे भगवान के चरित्र कथा हेवय, जेला हम अउ आप एला का कहे सकबो, काय सुनाए सकबो। फिर भी भगवान के चरित्र जो हे, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान, जे मति मंद देह राम तजी, बस यह हृदय भजै जाहि आन। जो हृदय से, जो दिल से अगर भगवान के नाम ला ले ली, वो ये भवसागर से पार हो जाही। और बड़ा ही सुंदर वो और बड़ा सुंदर भगवान के नाम जो है आप मन के सामने आय। आओ, एक भजन के बाद आप मन ला फिर सुनाए जाए। और ये कलयुग में भगवान के नाम ही सार है, आप सब ला मालूम है, ओकरे सेती हमन कहना है। हरि का हर घड़ी जो नाम लिया करता है, पास आने से यमराज डरा करता है। महाकठिन कनकाल में साधन और न कोई, केवल हरि के नाम को लिए पार सोई होय। काबर कलयुग के नाम ही सार हे, एकर सेती हमन ला का करना हे? वो भगवान के नाम ला लेना हे, वो भगवान के पूजा ला करना। अउ कर लो, कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, ये हरि के भजन। कर लो, कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, ए हरि के भजन। कर लो, कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, ए हरि के भजन। कर लो, कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, ए हरि के भजन। ओ अभी मिले फिर नहीं मिले, ओ अभी मिले फिर नहीं मिले, ए मानुष के तन। ओ कर लो, कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर लो न भैया, तुमन सुमिरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। काबर करना हे भजन अउ कीर्तन? बड़ा मुश्किल में मिले हे मानव तन, अउ खेल म बिताए अपन बालापन। सो सो के जवानी ल कर दिए खुवार, अउ आइस हे बुढ़ापा ते होगे निराधार। तो हमला निराधार नहीं होना हे, काबर कि आज हमला सुंदर ए गांव में गंगा नहाए के मौका मिले, डुबकी लगाए के मौका मिले, ओकर सेती हमन ला का करना हे? लख चौरासी करम भुगत के पाए मन के तन ला। एकरे सेती राम भजन कर का राखे हे तन मा। ओ एकरे सेती राम भजन कर का राखे हे तन मा। एकरे सेती राम भजन कर का राखे हे तन मा। यह कर विचार मन मा तैं संगी, काबर जग में आए, काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। जय हो। काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। लख चौरासी, 84 लाख जीव हे भगवान के पास में, जेमे 83,99,999 अतका जीव जंतु हे, ते कीड़ा मकोड़ा, कीट पतंग, पशु पक्षी के, अउ एक योनि जो हे मनखे के मिले, जेमे हमें भवसागर से तरे की सार उपाय बताए। काबर कि 84 लाख उमर ला बीतत, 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 बीतत 84 लाख साल गुजर गए, साल। फिर भी हमला 84 लाख साल के बाद ये नर तन मिलही कि नहीं मिलही, तेकरो कोई ठिकाना नहीं हे। तेकर सेती हमन ला सुंदर भगवान ये मानव के तन दे कलयुग में, तो ओकरे सेती हमन ला करना हे। लख 84 योनि भुगत के पाय मनखे तन ला, एकरे सेती राम भजन कर का राखे तन मा। एकरे सेती राम भजन कर का राखे तन मा। एकरे सेती राम भजन कर का राखे तन मा। यह कर विचार मन में तैं संगी, काबर जग में आए, काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। जय हो। काबर तैं संसार में अइसन सुंदर नर तन पाए। यहो अभी मिले हे, फेर नहीं मिले। अभी मिले हे, फेर नहीं मिले, ये मानुष के तन। कर करे लव न भैया, तुम सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर कर लव न भैया, तुम सुमरन अउ कीर्तन, अउ हरि के भजन। जेहर थोरको नाम जपिस नहीं, नाम हरि के गाई। सुंदर जनम गंवा के बिरथा, अंत समय पछताई। सुंदर जनम गंवा के बिरथा, अंत समय पछताई। यो सुंदर जनम गंवा के बिरथा, अंत समय पछताई। अउ खाली हाथ तैं आए संगी, खाली हाथ तैं जाबे। जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। जय हो। जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। है ना, जे ह थोरको भगवान के नाम नहीं जानिस, नाम हरि के गाइस अउ सुंदर जनम गंवा के बिरथा वो अंत समय पछताय। बाकी कई अइसो आदमी हे जे भगवान ला कभी नहीं सुनय, कभी नहीं गुनय, कभी ओकर ध्यान जपन नहीं करय। अइसने एक बार होगे ना, एक झन आदमी नदिया तरिया नहा के आवत रहिस हे, अउ अइसने एक ठन रामायण चलत रहिस हे, एक कनिया पट के गिर गे, वो भक्क ले, अउ ओतके म ओकर जीव छूट गे। ओती ले यमराज के दूत आगे, ओती ले भगवान के दूत आगे, है नी? त वो कभू ना भगवान के नाम जाने, ना नहीं सुने, ना गुने नहीं, फिर भी देख भगवान के नाम होवत रहिस ते जगह म ओकर जीव छूट गे। त यमराज के दूत पहली एक मेले गुए कभी नहीं जाने, राम के दूत आथे, वो कहिथे, "भैया, ये मरे के बेरा म भगवान के नाम ला सुन डरिस, त एकर गति हो गे, एला मोर संग जान दे, मोर प्रभु के आदेश हे, मोर मालिक के आदेश हे।" अइसनो हो सकथे। तो हमन तो सुंदर अभी तक के भगवान के कथा पूजा में ध्यान लगाबो, तो हमन ला लेगे बर घलो वो परमात्मा के दूत आही अउ हमन ला सुंदर लेकर के जाही। ओकरे सेती विचार करके देखो कि हमन ला मनखे के तन काबर मिले। जेहर थोरको नाम जपिस नहीं, नाम हरि के गाई। सुंदर जनम गंवा के बिरथा, अंत समय पछताई। सुंदर गंवा के बिरथा, अंत समय पछताई। जय हो। सुंदर गंवा के बिरथा, अंत समय पछताई। अउ खाली हाथ तैं आए संगी, खाली हाथ तैं जाबे। ओ जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। पाबे। जय जगह समझावत हावय, ओकरे फल ला पाबे। हे मानुष के तन। ओ कर लव, कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर लव, कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि भजन। कर लव, कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। ओ शंभु समय देहि राम ही देखा, राम हो सिया रामा। हस कहि अपन सावन, रामा हो सिया रामा। रामा हो सिया रामा। ओ भरि लोचन सब निहारी, रामा हो सिया रामा। उस समय जानि न दीन सिंहारी, रामा हो सिया रामा। यहु अभी मिले फिर नहीं मिले। अभी मिले फिर नहीं मिले, ए मानुष के तन। कर लव, कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, अउ हरि के भजन। जय हो। कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन। कर लव ना भैया, तुमन सुमरन अउ कीर्तन, हे हरि के भजन, हे हरि के भजन, हे हरि के भजन। बोल रघुरामचंद्र की जय। शंभु समय जेहि राम ही देखा, उपजा हिय अति हर्ष विशेषा। धरि लोचन छवि सिंधु निहारी, कुसमय जानि न कीन बिचारी। बड़ा ही सुंदर रघुपति के चरित्र जैसे भी वर्णन होवत जाही ना, ओतने वो गहराई मिलते जाही, गहराई खोदा जाथे। जैसे कुआं ला हमन ह खोदबो, त हमला जतका चाहिए ओतके मट्टी निकलही या मुरमी निकलही, पत्थर निकलही। ठीक उही प्रकार भगवान के चरित्र अति विचित्र हे। बहुत जैसे खोदबो मट्टी निकलही, ओत निकलही। और ये भगवान के नाम ला अगर हम जैसे उच्चारण करत जाबो, एक के अनेक नाम निकलत जाही। तो शंभु समय तेहि राम ही देखा। और भगवान भोलेनाथ भगवान श्री रामचंद्र जी ला देखथे, तो देख करके उपजा हिय अति हरष विशेषा, एकदम आनंद हो जाथे, पुलकित हो जाथे भगवान भोलेनाथ, भगवान राम ला देख करके। और जब भगवान सुंदर विचरण करत हे, तो भरि लोचन छवि सिंधु निहारी, कुसमय जानि न कीन्ह बिचारी। और बड़ा सुंदर भगवान, तो बड़ा सुंदर भगवान के कथा चलत हे। काबर अति विचित्र हे। एक बार होथे का, एक झन अनपढ़ आदमी रहिथे अउ एक झन गुरु आय रहिथे, तो बड़े-बड़े तंत्र मंत्र जानत हे, अइसे कहिके ओकर करा एक झन चेला बनहूं या कि गुरु बनहूं कहिके गुरु के पास में जाथे, चेला बनहूं कहिके, अउ जाथे तो अब्बड़ भीड़ रहिथे। अब कहिथे, "ले बेटा, अभी मैं थोड़ा तक भीड़ हे, थोड़ा बाद में आ जाबे।" तब वो जाथे, तब वो भीड़ रहिथे, फेर जाथे, फेर भीड़ रहिथे। अइसे करबे, सुबह आबे, मैं तो सुबह ज्ञान मंत्र जतका हे ना, सब ला तोला दे दूं। अब सुबह ले, अब ओकर नींद तो पड़े नहीं रहा है, मोला गुरु जी जगह जाना है, मोला ज्ञान पाना है, है ना? तो का करथे वो, सुबह ले पहुंच जाथे, छटपटात छटपटात, मुंह कान ला घलो नहीं दे। गुरु जी हा अब वो सुबह ले उठ गे, तब ओला दो नंबर लगत रहा है, धरिस लोटा म पानी अउ जात रहा है। ओकर बाद में वो चेला पहुंच गे, "गुरुदेव, गुरुदेव, प्रणाम" कहाथे। "अरे, कहीं आ गे? ले मैं आत हंव बेटा, थोड़ा से बैठ, मैं आत हंव, तोला तहन बताहूं।" "नहीं, ते अइसने कहत कहत मोला टालत जात हस।" गुरु जी अब हड़बड़ी में रहय गा, गड़बड़ी रहय त उत्ता धुर्रा लोटा ल धर के रेंगत रहय। ओकर पीछू पीछू, पीछू पीछू, "मोला ज्ञान ते नहीं देबे तब तक नहीं हटंव।" आगे चलते जाय, "अरे जा ना रे दादा, मैं तोला आवत हंव त दूं।" "नहीं, मैं तोर पीछू पड़हूं।" अब अइसे तइसे करत करत 1 किलोमीटर निकल गे, "ते मोला बता, मोला ज्ञान दे।" "अइसे का?" अब वो गुस्सा जाथे गुरु जी ह गा, त वो एक दुरिहा ले बोलथे, "मारहूं लोटा तो खोपड़ी फूट जाही," अइसे कहि देथे गा वो गुरु जी ह वो चेला ला, जे चेला बने बर आय रहिथे तेला। "अरे, मोर गुरु जी अच्छा मंत्र दिस हे, मारहूं लोटा तो खोपड़ी फूट जाही कहाथे, इहीच मंत्र हरे बस।" अब एला एकदम रट्टम रट्टा, रट्टम रट्टा रटा लिस, "मारहूं लोटिया तो खोपड़िया फूट जाही।" वो अपन बिहारी भाषा में बोलिस, अउ हमन छत्तीसगढ़ी में भाषा में बोलत हन, "मारहूं लोटा में त तोर खोपड़ी फूट जाही" किहिस वो। "अइसे बढ़िया मंत्र हे गुरु जी।" चल दिस वो, "जा ते काहीं कर, मोला त मंत्र मिल गे।" अब अइसने हो गे अचानक सब अपन अपन ले। अब एक झन राजा के लड़की रिहिस, ओला का हो गे, तबियत खराब, बड़े बड़े तंत्रिक मंत्रिक साधु संत आइस, ओला ठीकेच नहीं कर सकिस। अंत में हार खा गे राजा ह, "अब मोर लड़की का होही, एकर का हाल होही?" त कहिथे, का वो घूमत फिरत वो आगे ओकर चेला ह, अब वो चेला आइस ओकर करा में, त वो का करिस, गिस ओकर कान में, "मारहूं लोटा ते तोर खोपड़ी फूट जाही," अइसे किहिस। अउ धरे रहय ओला भूत प्रेत जिन मन ह गा, घबरा गे, अतेक बड़ बड़ साधु संत आइस, ते मन नहीं हटाय सके। एके भाखा किहिस, "मारहूं लोटा में तोर खोपड़ी फूट जाही," अइसे किहिस तहन वो भूत निकल के भाग गे। अब वो राजा के लड़की ठीक हो गे, पूरा गांव भर शोर हो गे। वो जोन एक कनिक मंत्र भर सीखे रहय तेन ह, अपन गुरुजी ल फेमस हो गे वो ह। अतेक दुरिहा दुरिहा ल बला के ते मन नहीं हटाय सकिस, ये हटा डरिस अइसे कहिके। एक बार का होइस, उही गुरुजी आ गे, "कोन अइसे चेला हे भइया जे हटा डरिस?" कहिके। "प्रणाम गुरुदेव, प्रणाम," कहाथे ओला, अउ देखत हे त, "अरे, तिही भूत ला," वो पहचान नहीं सकिस, "ते कोन अस?" "उही, उही," कहाथे। "कोन उही?" "ते मोला ज्ञान दे रहे तेने ह।" "अइसे का?" "हाँ, हाँ।" "त ते वइसे का मंत्र मारे बेटा, ते मोकर भूत प्रेत भाग गे?" "बस गुरुजी, तोरे मंत्र के उच्चारण करेंव, मारहूं लोटा खोपड़ी फूट जाही।" "अइसे का?" ये भाग गे। अब वो गुरुजी ह परेशान हो गे, "मोरे मंत्र ला ते अतेम कर देते सब।" अइसे खुश हो गे राजा ह, तो ओला अतेक दान दिस कि वो धर नहीं सकिस। अइसे भगवान के चरित्र घलो होथे, अति विचित्र हे, है ना? अइसे अइसे जो हे भाई, बड़ा सुंदर भगवान भोलेनाथ के कथा चलत हे। अउ ये कथा में हमू मन ला अति विचित्र होकर के, बड़ा सुंदर ध्यान मगन से होकर के ये भगवान के कथा ला सुनना बहुत जरूरी हे। तो भगवान के कथा ला सुने बर हमन ला एक सुंदर मौका मिले हे, मानुष के तन, जेला नहीं खोना हे। अउ एकर सेती काबर नहीं खोना हे, आज इहाँ ये देश में, त कल वो परदेश में भी जाय ला लगही। अउ एक छोटे से भजन के बाद में आप मन के सामने प्रस्तुत हे। माया के संसार में जंगल हे घनघोर, यहो कतको चिरैया जा फंसे हे। हंसा मैना मोर, कब झपट के ले जाही गा तोला, ये दे करिया बिलैया चोर, यहो तड़प तड़प के इही जंगल में, अउ जीव छूट जाही गा तो। है ना? आज आए हन तो एक दिन हमन ला जाए ला पड़ही। अउ कहाँ जाए ये जीव हा? यहाँ तो गति होना हे शरीर के, फिर वहाँ घलो गति होना हे। ओकरे सेती का कहाथे, कहाँ उड़ाबे पिंजड़ा के मैना मोर, अउ शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला छोड़बे, का गति होही तोर। ओहो, कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला छोड़बे, का गति होही तोर। ओ तैं काला बताबे गा, काला सुनाबे गा, काला बताबे गा, काला सुनाबे गा। हो हो, काला बताबे गा, काला सुनाबे गा, काला बताबे गा, काला सुनाबे गा। पूछही यमराज तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मोर, अउ ये शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। चार झन मिलके बोहि के लेगे, लेगे मरघट घाटी, लात मार के करदन तोड़य, अउ खूंद के देवय माटी। ये शरीर के त यहाँ नाश होना हे, पर ये जीव के घलो वहाँ नाश होना हे। कइसे होना हे? यहाँ तोर कर्म के हिसाब से तोर फल ला देखे जाही। यहाँ लेग के आगी म जला दिही, शरीर ला मट्टी म दबा दिही, एकर तो कई प्रकार के नाश होना हे। ये जीव के घलो वहाँ लेगही यमराज के पास, कर्म अउ फल ला देखही, त कोनो ल डबकत तेल में तल दिही, कोनो ल भैंसा गाड़ी में बड़े बड़े वजन ला लाद के बांध दिही, कोनो ल उल्टा सूली में लटका दिही। ये यमराज के खेल हरे। तेकर सेती आज ये सुंदर हमन ला मनखे के तन मिले भैया, तो ये मानव के तन पा करके हमला भगवान के नाम ला लेना हे। उही बात ला हमन कहात हन का, तेहा काला बताबे गा, अउ काला सुनाबे ना, पूछही यमराज सो। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे, का गति होही तोर। जनम अउ मरन तोर इहें हावे ना। हाय रे, हाय रे, तोर इहें हावे ना। हाय रे, हाय रे, तोर इहें हावे ना। ओ मरबे तहाँ ले फेर मैना, तैं इहें आबे ना। हाय रे, हाय रे, तैं इहें आबे ना। हाय रे, हाय रे, तैं इहें आबे ना। जनम अउ मरन सब के इहें हे। कोनो नइ कहा कि मोर जीव हा शरीर सुद्धा ऊपर चल दिही, है ना? सबके जनम अउ सबके मरन इहें। जइसे हमन हा अतका कन कपड़ा पहिने होबो, अतका झन बइठे हन, 100, 100, 200, 400, अतके कपड़ा पहिने होबो, है ना? ये सब शरीर ला हमन इहें छोड़ के चल देथन। ऊपर वाले के पास 84 लाख कपड़ा हे, कोन सा कपड़ा पहिना दिही, तेकरो कोई ठिकाना नइ हे। कीड़ा मकोड़ा, कीट पतंग, मच्छर माछी, हाथी घोड़ा बइला, कुकुर मुकुर, सब कोन सा कपड़ा पहिना दिही, तेकरो कोई ठिकाना नइ हे। तो हमन ला ये जीव आज मिले बड़ा सुंदर, तो भगवान के भजन कर, ते भव से तरेगा, अउ कर नाम ना लिया तो बेमौत मरेगा, ये कहावत हे ना। तो आज सुंदर हमन ला ये मौका मिले, जनम भी हे अउ मरन भी हे, इहें मरबो, फेर उहाँ जाबो, फेर उहाँ हमन ला भगवान भेज दिही। जनम अउ मरन तोर इहें हावे ना। हाय रे, हाय रे, तोर इहें हावे बताबे गा, काला सुनाबे ना, काला बताबे गा, काला सुनाबे ना। ओ काला बताबे गा, काला सुनाबे ना, काला बताबे गा, काला सुनाबे ना। पूछही यमराज सो, कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला छोड़बे का गति होही तोर। बेनाम कहिथे, तैं भक्ति कर लेना। हाय रे, हाय रे, तैं भक्ति कर लेना। हाय रे, हाय रे, तैं भक्ति कर लेना। ओ राम सिया के तैं जय चंद सुमिरन कर लेना। हाय रे, हाय रे, तैं सुमिरन कर लेना। हाय रे, हाय रे, सुमिरन कर लेना। ये कलयुग में भगवान के नाम ही सार हे, बेनाम कहिथे। ते भक्ति कर काकर? परमात्मा के, श्री राम के। तो ये भक्ति से हम भवसागर तर सकथन, जप तप करके भवसागर से तर सकथन। अउ राम सिया के दर्शन कब होही? जब ते भगवान के भजन पूजन कीर्तन करबे तब, है ना। वैसे तो कलयुग में लिख के भगवान के दर्शन दुर्लभ हे, फिर भी ऐसे ऐसे कई भक्त पड़े, जैसे आज देखो हमर अयोध्या में भगवान श्री राम जी के सुंदर आगमन होगे ना 22 तारीख के, तो आज हर घरों घर दीप दिवाली मनाए गे। वही प्रकार सुंदर भगवान के दर्शन तब होही जब हम भक्ति भाव ये दुनिया ला भोर विभोर कर देबो, तो बिल्कुल भगवान के दर्शन होही अउ ओला आए ल पड़ही। बेनाम ह कहिथे, तैं भक्ति कर लेना। हाय रे, हाय रे, तैं भक्ति कर लेना। हाय रे, हाय रे, तैं भक्ति कर लेना। ओ राम सिया के तैं जय चंद सुमिरन कर लेना। हाय रे, हाय रे, सुमिरन कर लेना। हाय रे, हाय रे, सुमिरन कर लेना। अउ तैं काला बताबे गा, काला सुनाबे गा, काला बताबे गा, काला सुनाबे गा। ओ हो, काला बताबे गा, काला सुनाबे ना। काला बताबे गा, काला सुनाबे गा। पूछही यमराज सो, कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला छोड़बे का गति होही तोर। अउ तैं काला बताबे गा, काला सुनाबे ना। काला बताबे गा, काला सुनाबे गा। ओ हो, काला बताबे गा, काला सुनाबे ना। काला बताबे गा, काला सुनाबे गा। पूछही यमराज सो, कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़बे का गति होही तोर। कहाँ उड़ाबे पिंजरा के मैना मोर, शरीर ला छोड़बे का गति होही तोर। बताबे गा, काला सुनाबे ना। काला बताबे गा, काला सुनाबे गा। ओहो काला बताबे गा, काला सुनाबे ना। काला बताबे गा, काला सुनाबे ना। पुतरी अमरा जस, कहाँ उठाबे, इंद्रा के मैना मोर, शरीर ला तैं छोड़ दे, आदती हो तोर। कहाँ उड़ाबे, इंद्रा के मैना मोर, शरीर ला छोड़ दे, आदती हो तोर। कहाँ उड़ाबे, इंद्रा के मैना मोर, शरीर ला छोड़ दे, आदती हो तोर। शरीर ला छोड़ दे, आदती हो तोर। शरीर ला छोड़ दे, आदती। बोल रामचंद्र की जय। जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज नसावन। भगवान भोलेनाथ कामदेव ला मारने वाला, कामवश ला मारने वाला भगवान भोलेनाथ माता सती के साथ में जाथे और सुंदर ओला देखिस वन में विचरत। भगवान भोलेनाथ ओला प्रणाम करिस, सती के मन में संदेह हो गे। कइसे कि ते तीनों लोक के स्वामी, ते तीनों लोक के मालिक, एक वन में विचरण करत हे राजकुमार, तेला तेहा विचरण करत हे, तेला तेहा प्रणाम करत हस। का ये तोर ले बड़े? मोह होगे सती ला, भ्रम होगे। भगवान भोलेनाथ बहुत प्रकार से समझाइस सती ला, जेकर ते कथा सुन के आत हस सती, उही परमात्मा आज ये वन में भ्रम करत हे। पर माता सती ला मोह संदेह के कारण भगवान भोलेनाथ के बात ह एको कनिक ओकर अक्कल में नहीं बैठिस, ओकर दिल में नहीं बैठिस, ओकर मन में नहीं बैठिस। काबर कि जेन ह ओकर कथा ला सुनाइस, ओला देखे नहीं हे वो ह, है ना? भगवान के कथा ला सुनाइस पार्वती सती ला, तो वो देखे नहीं हे, सिर्फ और सिर्फ कथा सुनाइस। तो भगवान भोलेनाथ बड़ा सुंदर प्रणाम करिस और प्रणाम करिस तो भगवान भोलेनाथ जो हे सती ला कहिस, "चल सती, चलथन।" सती के मन में संदेह होइस, "नहीं, एमे कुछ तो कारण हे, ले चल भगवान भोलेनाथ शिवनाथ, मैं तोर पीछू पीछू आवत हूँ।" ये प्रकार से ओ करा सती रुक जाथे और भगवान भोलेनाथ सुंदर आगे बढ़ जाथे और कहाँ पहुंच जाथे? जहां सुंदर भगवान भोलेनाथ अपन समाधि, मतलब, ये लगाथे ना, अपन मन में भगवान ला बसाए बर बैठ जाथे सुंदर, वहां आकर के बैठ जाथे, सती वहीं रुक जाथे और चले जात शिव सती समेत भगवान भोलेनाथ के साथ जाथे, वो रुक जाथे। पुनि पुनि पुलकत कृपा निकेता, भगवान बड़ा सुंदर खुश हो जाथे और भोलेनाथ एती चल जाथे। आओ नीचे एक गाना के बाद आप मन ला फिर सुनाबो आगे के कथा का। उतना दूर हो जाते ना। श्वास एक रोज हवाओं में बिखर जाएगी, तेरी मिट्टी कभी मिट्टी में उतर जाएगी। किसको मालूम है सफर खत्म कहाँ होता है, जाने किस मोड़ पर ये रेल ठहर जाएगी। ये जीवन एक रेल हरे भैया, आज बैठे हन, चलत हन, है नहीं, जैसे रेलगाड़ी चलत हे, ठीक वही प्रकार हमरो मन के जीव चलत हे, है नहीं, खुशियां मनाए जात हे। अउ वही बात ला हमू मन काय कहत हन, और ये जीवन में एक रेलगाड़ी हरे, कई कई कवि मन कोनो ला एला घर के उपमा दे, कोनो पतंग के उपमा दे, है ना? तो कोनो रेलगाड़ी के उपमा दे। ये जीवन एक रेल हरे, हकीकत कहे जाए, चलत हे, जब तक चलत हे, कब रुक जाही तेकरो ठिकाना नहीं है। वही बात ला हमू मन कहत हन का, समय भी संकेत हो गए, 5 मिनट बचे, एक गाना आओ आप मन के सामने। जीवन तो भैया एक रेल हे, ये जीवन एक रेल हरे, जे आज चलत हे, कल रुक जाही, है नहीं? जीवन तो भैया एक रेल हे, और कभी पैसेंजर कभी मेल हे। हो, जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। ओ, जीवन तो भैया एक रेल हे, कभी पैसेंजर कभी मेल हे। ये जीवन एक रेल हरे, कभी पैसेंजर कभी मेल हे। तो आज हमन ला का करना हे गा? अच्छे कर्मों की टिकट कटा लेना। अच्छा कर्मों के टिकट हमन ला कटाना हे। जो भी पूछे उनको बतला देना। अच्छे कर्मों के टिकट कटा लेना, जो भी पूछे उसे बता देना। हमन ला आए और जाए के साधन हे यहाँ, तो अच्छा कर्म टिकट कोन ला बताना हे? वो ऊपर वाला ला। हमला पूछही का का कर्म करे, तो हम तोर नाम लेन, तोर पूजा करेन, पाठ करेन, भगवान अउ का चाहिए, ये कर्म बताना हे नहीं। और जो बुरा कर्म करेन, ओकर नहीं बताना, ऐसे मत सोचू, नहीं भी बताहू तो बोलो ऊपर वाला जान डरही, है ना? तो हमला का करना हे? अच्छा कर्म, जहाँ सत्संग होवत हे, जहाँ भगवान के नाम होवत हे, वहाँ जाकर के भवसागर से तरे के रस्ता बनाना हे। हमला वो ऊपर वाला ला बताना हे। ओहो, अच्छे कर्मों की टिकट कटा लेना, जो भी पूछे उनको बतला देना। अच्छे कर्मों की टिकट कटा लेना, जो भी पूछे उसे बता देना। ओ बिना टिकट तो सीधे जेल है, बिना टिकट तो सीधे जेल है। अगर ते टिकट नहीं कटाबे, तो जैसे रेलगाड़ी या बस में सफर करथन, पकड़ लेथन नहीं। मान ले हमला रायपुर ले बिलासपुर जाना हे, टिकट नहीं कटायन, तो हमला का करही, वो टिकट पकड़ लिही, वो टिकट कहाँ काटही? सीधा वहाँ नागपुर से तोर करा ले वसूल लिही वो। ऐसनो हे भाई, ते रायपुर ले भरे चढ़े हे, बाकी वो दूर के टिकट काट दिही। तो हमन ला बराबर भगवान के नाम ला लेना हे, वइसने ऊपर वाला थोड़ा से भी अगर एक घड़ी आधो घड़ी, पुनिया दो की याद हे ना, एक घड़ी अगर आधा घड़ी भी लेबो ना, तो वो लंबा तक के टिकट काटही वो परमात्मा। रायपुर से बिलासपुर तक के नहीं काटे, वो बहुत दूर तक, नागपुर, कानपुर आदि से काट दिही, है ना? तब जब तक के ते भवसागर से तरे के रद्दा बनत रही। एक हफ्ता अगर हम नहीं सुनबो, कोनो मेर होवत हे, दूसरा हफ्ता हम तो सुन लेबो ना, तो दोनों हफ्ता के पाप कट जाही। ऐसे भगवान के नाम हे, उही बात ला कहाथे। का कहाथे? बिना टिकट तो सीधे जेल है, और कभी पैसेंजर कभी मेल है। ओ, जीवन तो भैया एक रेल है, कभी पैसेंजर कभी मेल है। जीवन के नैया एक रेल है, कभी पैसेंजर कभी मेल है। चढ़ते हैं, यात्री जो चढ़ते और उतरते हैं, रिश्ते जो बनते और बिगड़ते हैं, यात्री जो चढ़ते और उतरते हैं। पल भर में भगवान से रिश्ता जोड़ना है तो ध्रुव प्रहलाद की तरह। एक कनी का होइस, सुनीति अउ कुनीति, ओ भक्त प्रहलाद एक कनी अपन पिताजी के गोद में बइठ गे, तुरंत ओला उठा देथे, "ते एकर गोद में बइठे के लायक नइ हस।" अगर चाहतिस त ओकर माँ ओकर से दुश्मनी कर लेतिस, "ये मोर पति हे, ओकरो बाप हे, अइसे मत कर।" तोला बइठना हे तो भगवान के गोद में जा बइठ बेटा, कहिके माता ओला, सुनीति ओला तपस्या करे बर भेज दिस। तो ये रिश्ता कायम होना चाहिए। जइसे हमन टिकट में चढ़थन अउ कोनो चार झन अउ बइठे, ओकर से जाके मेल जोल कर लेथन, है ना, रिश्ते बना लेथन, रिश्ता बन जाथे, ये स्वाभाविक हे। उही प्रकार परमात्मा से घलो हमन ला रिश्ता नाता बनाना हे। वो रिश्ते जो भी बनते बिगड़ते हैं, यात्री जो चढ़ते और उतरते हैं, रिश्ते जो बनते और बिगड़ते हैं, यात्री जो चढ़ते और उतरते हैं। वो कइसे उतरही? जहाँ स्टेशन आही, जहाँ सिग्नल मिलही, उही मेर। ये तो सारा सिग्नल का खेल है। ये सिग्नल हे, हमर मन के उठे बइठे के सिग्नल लगे ना, ठीक उही प्रकार रेलगाड़ी सिग्नल हे, ठीक उही प्रकार वो ऊपर वाले के पास भी सिग्नल लगे हे। कब लेगही, कब लानही तेला। त हमर मन के समय हो गे हे, ते जाके सिग्नल मिल गे हे, उही ल कहाथे। ये तो सारा सिग्नल का खेल है, ओहो, ये तो सारा सिग्नल का खेल है। कभी पैसेंजर, कभी मेल है, ओ, जीवन तो खेल है, कभी पैसेंजर, कभी मेल है। जीवन तो भैया एक रेल है, कभी पैसेंजर, कभी मेल। जीवन तो भैया एक रेल है, कभी पैसेंजर, कभी मेल है। जीवन तो भैया एक रेल है, कभी पैसेंजर, कभी मेल है। जीवन तो भैया एक रेल है, कभी पैसेंजर, कभी मेल है। बोल रामचंद्र की जय। बोलो शंकर भगवान की जय। हेलो, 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 श्री राम। दुनिया एक ऐसा तमाशा है, समुद्र में तूफान आ जाए, लहर में तूफान आ जाए, उसे लहर कहते हैं। जोरदार ताली बजा दो, अच्छा लगे सो। जिंदगी एक ऐसा तमाशा है, जिंदगी एक ऐसा तमाशा है, आशा और निराशा है, आशा और निराशा।